तो संगवारी हो, आज हमन आए हैं श्री गणेश ज्वेलर्स में। अउ आज मैं गीता बर का लेने वाला हूँ आप मन रानी हार। अरे, ये वाला हार ला मैं दिलाए हूँ गीता ल, देख सकते हो। सही में। लेकिन अभी ना आप मन ला अभी देखे बर नहीं मिले है, तीजा टाइम के बाद, तीजा टाइम पहिनही एला। अच्छा। ये हरे, देख सकते हो। ये संगवारी हो, देखो गीता के बैग ला कैसे मोनिका धर ली। ये चाड़ी, चाड़ी। निकाल के दिखा देता है। नहीं, अभी मत दिखा। ओकर अलग से ब्लॉग बनी ना। अच्छा। का ले हे तेला ता जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नए वाला ब्लॉग में। संगवारी हो, फिर से हमर पलटन निकल चुके हैं घूमे बर। कैसे भैया? चलो, चलो। चलो, एक बार फिर से निकल चुके ना मन, बहुत दिन बाद। तो संगवारी हो, मैं ना वाकई में भैया सही बोलिस हे कि शॉपिंग करे जात भाभी, ठीक है। तो आज सबको झन मिल के हमन जात हन शॉपिंग करे बर। तो देखो का चीज के मैं शॉपिंग करूँ तेला, और कहाँ जात हन तेला, बने रहो वीडियो में। और ट्रैफिक में तो हमन बुरी तरीके से फंसे हन। अरे हो देवर हो तो ऐसा। ए देख, नहीं, ऐसने नहीं, पूरा खोल। ये गलत बात है, ये गलत बात है, ऐसे ही होना चाहिए। कहाँ? तो संगवारी हो, आज हमन आए हैं श्री गणेश ज्वेलर्स में। अउ आज मैं गीता बर का लेने वाला हूँ आप मन रानी हार। हैं? तो 2 लाख के चूना लगाता है। संग वंग नहीं। नहीं, नहीं, ये देख। तोर हाथ में आथे थोड़ा से। नहीं आत, मोर हाथ एती बर हे। और नहीं, ये संग दे बर नहीं आए। सुन ना, संग दे बर नहीं आए भैया, हमर तो बात हो गए है, हम नहीं जानन। होना चाहिए पूरा। मोर बड़े भाई के राज में कोई दिक्कत नहीं है यार, मोर बड़े ऐसे हो नहीं सका, मोला देवर से चाहिए। Bank, bank. चलता फिरता बैंक। चलता फिरता बैंक। चल पकड़े, संभालिए कैमरा अपना। तो चलो संगवारी हो, भैया मन गे लंच करे बर अभी, तो हमन अभी बाहर में लंच करबो। इधर नाश्ता करबो का? संगवारी हो, देखो यही है वो शख्स, यही है वो शख्स जो अकेले अकेले जाके खा रहा है और हम लोग को नहीं पूछ रहा है। देखो संगवारी, ये देखो, अब मुंह ल ओती कर दे हे ना जानबूझ के। कैसे तोला नहीं पूछिस वो खाए बर? नहीं पूछिस, देख ना, है ना? कोनो चला, हमूच मन ला नहीं पूछिस वो। ऐसे संगवारी देखो, ऐसे ऐसे होना चाहिए, अकेला अकेला खाने वाला। ओ मेर जाके ना पी के आ ले हे चाय ला, अउ ओ मेर कहाथे मैं चाय नहीं पियो। ऐसे झूठ बोलना चाहिए। ए देख, हमन सबूत, हमन जूम करके लेन, तोला टेंशन मत ले। मैं लबरा रहा हूँ ना, लबरा। सबूत के साथ काम करता ना बना। कैसे? लबरा के साथ साथ कबरा भी। हो गया, और ज्यादा डार्क हुआ था ना वो अभी। अभी थोड़ा सा मसाज वगैरह नहीं चाहता। अच्छा, अच्छा, मोनिका के पार्लर बंद हो गया का अभी? का चीज? का चीज? ये मन ला देखो संगवारी हो। ओए, सेठ हो। कहाँ आए हो? अच्छा, संगवारी गणेश ज्वेलर्स आ हे। एकर में श्री गणेश ज्वेलर्स, गुमा मेन रोड, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ। भाई, भाई हाँस डरिस गा बतावत। हाँस हाँस के बताथे भाई, हाँ, आपो मन हाँसत हाँसत आहू। अब आहू तो हंस। नहीं, वो रे डायलॉग है। हाँ। श्री गणेश ज्वेलर्स, गुमा मेन रोड, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ। तो संगवारी हो, का का पसंद है? पसंद तो बहुत कुछ आहे। पसंद बहुत कुछ आहे, और ओला लेहूँ भी। ऐसे बहुत जल्दी। और लेवाबे भी के। ठीक, ठीक, ठीक। सुन ना, हाँसे के कारण बता। अरे यार, भैया आथे भी साथ में, डराथे भी, मैं हंसूं नहीं का? हाँ यार, ये तो गलत बात है। कुछ भी कुछ बोल देते ना भाई, एकदम वासी लगते हैं। सुन ना, अभी तक यहाँ सब साथ में लेके आया सब पता। अब कमेंट करके का बोलना? कमेंट करने वाला करने दो, कोई दिक्कत नहीं। नहीं, मैं तोला ये पूछी, भैया मोनिका का दिला, पूछी तो का बोल देते हैं। अभी देखेंगे नहीं। पता है, कभी भैया ऐसे ही बोलते थे। हाँ, अभी लाइसेंस नहीं मिले देवाए के ना का? भैया को बोली सभी। संगवारी हो, ये वाला हार ला मैं दिलाए हूँ गीता ल, देख सकते हो। सही में? लेकिन अभी ना आप मन ला अभी देखे बर नहीं मिले है, तीजा टाइम के बाद, तीजा टाइम पहिनही एला, है ना? लुका के अभी मतलब छुपा के रखबो एला। ये रानी हार, सोन के कंगन, अउ चोकर भी तैयार हो संगवारी, यहाँ दे। सब पूरा हो गया बोल। तो आज एकर मन के खरीदारी खत्म नहीं होत हे। एक झन पहिन के घूमत हे, अउ एक झन मोनिका की शादी होने वाला है और मैं मोनिका की शादी में जाने वाली हूँ, तो शॉपिंग चल अच्छा। मत कर। चुप। मत करो। तो जाने वाला था तेरे। दादा, ऑन कैमरा बेइज्जती। हाँ ना। संगवारी हो, मोला ना ये वाला ब्रेसलेट पसंद आए हे दोनों में से, देख सकते हो कोई भी। अउ एला दिलाए बर बोलत हूँ, भागत हे जैसे हमारी। अब इच्छे अंगूठी दिलाहा कि नहीं दिलात हे? महू नहीं दिलाऊँ मंगलसूत्र, याद रख लेना अभी। हम ले लेबो। ये दे, ये वाला भी अच्छा है यार, मस्त मस्त है संगवारी हो ब्रेसलेट एकदम। ये भी देख ना, तो ओकर तो ये नहीं कर, ये देखिए, वजन नहीं हुआ था क्या? ये वाला पसंद आए हे मोला। अच्छा। ये हरे, देख सकते हो। ये संगवारी हो, देखो गीता के बैग ला कैसे मोनिका धर ली। ये स्याणी। स्याणी, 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 स्याणी। और निकाल के दिखा देता है। नहीं, अभी मत दिखा। ओकर अलग से ब्लॉग बनी ना। अच्छा। का ले हे तेला ता जी। छोटे वाला बॉक्स चल दे भाई वाला। हम ज्यादा नहीं ले हन ना, हम कम हाँ। ले भाई। मोर नाम रानी निषाद। मोर सीधी सामने। तो संगवारी, हमन घूमा आए हन, जानत हो आप मन, शूट करे बर। अउ तिल शूट करके आ गए, लाइट गोल रहिस, एकर सेती आए हन हमन हमर मौसी घर। ये देखो, अउ इहाँ आए हे सब नान नान नोनी मन, फैन मन, एमन फोटो खिंचवात हे गीता साथ अउ मोनिका के साथ। अउ मैं बैठा हूँ मैं चुपचाप, अउ इधर बनात हे शॉर्ट्स। Short, short. ताकि खबर तत्काल पहुंचे सब। आना जाना करत हे मन, फिर हमें दिव्या ल बताहूँ ना। दिव्या, कॉपीराइट मारी दिव्या। हाँ, दिव्या के डायलॉग ला तुमन मारत हो। तो संगवारी हो, अब हमन निकलत हन जाए बर। सुबह कन के आ रहे हैं संगवारी हो, पूरा रात हो गए, देख सकते हो जावत ले। चलो। तो रानी हार ले हन, नेकलेस हे हन। तो टाइम तो लगही। कमर में। तो चलो संगवारी हो, अब निकलथन। त संगवारी हो, वहाँ से निकले के बाद हमन लग गे जोर से भूख। तो अभी हमन खाए बर बैठे हन कहाँ? भारत माता चौक के चौपाटी में। अब ते का खात हस? हैं? मैं वो इंतजार करत हूँ और ये मन चाउमीन खा ऑर्डर नहीं आए हे अभी, ये डोसा मांगे हूँ, बनात हे। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के ऑर्डर आ चुके हे। अब एती खत्म भी हो गए संगवारी हो, यहाँ दे मोर आवत ले एकर मन के खत्म हो गए। एक खावत हे राइस और एक हा चाउमीन। हमन खाथन दोनों जन। का खाथन? डोसा। तो संगवारी का खाथस? ओए, का खात? मंचूरियन राइस खात हूँ। संगवारी हो, हमन खाथन यहाँ पे कुछ कुछ, अभी हमन आए शूट करके। और ते का खाथन तुम? Same, same. Same same ना, मोरे कस। संगवारी हो, मैं भी डोसा खात हूँ। अब ये दूसरी ठन खात देखो, चाउमीन। हाँ, वो भैया के। ऐसे का? त संगवारी हो, फाइनली अब हमन मोनिका मन ला छोड़े हन, ओमन जात हे एक्टिवा में अपन घर। ये देखो, त चलो संगवारी हो, तुमन जात हो का? बंटवारा करत हो एमे? कैसे मैनेज? हैं? कुछ लाए हो का बैग में भर भर के? त? पैसा रखे, पैसा। तो संगवारी हो, एमन ला हमन यहाँ छोड़ देन। अब एमन जात हे अपन एक्टिवा में, अब हमन जात हन मार्केट रामनगर, ना वो? चलो। त संगवारी हो, घूम के आए के बाद अब हमन जात हन अपन अपन घर। एदे मोनिका जात हे, पैसा निकालत हे दे बर मोला। अउ एदे ओकर बाद हमन अभी जाबो मार्केट रामनगर, अउ एमन जाही अपन घर। चलो। चलो। गुड नाइट, शुभ रात्रि।